जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है संगवारी हो। तो अभी देख सकत हो मैं कहाँ हूँ, आप मन ला बताऊँ, सस्पेंस हरे। तो फिर मैं शुरुआत से दिखात हूँ, घर अंदर आ गई, लेकिन घर से बाहर से दिखात हूँ, ठीक है संगवारी हो, कहाँ हूँ मैं चलना। तो संगवारी हो, एती मैं घर में अंदर जात हूँ, एती बॉक्स बजत है धीरे धीरे, अउ एती पूजा के तैयारी होत है, आप मन देख सकत हो कहीं दे, ये मन जीजी हरे। पूजा करे के बाद दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। हे संगवारी हो, एती जात हूँ मैं अंदर, एती एक ठन रूम है डाहन, अउ एती खाना वाना बनत है, देख सकत हो आप मन। अउ एती हमर सब झन, एदे मोर बड़े मामी हरे, ये मन बैठे हमर नानी है। अउ एक झन मुड़ी झाड़त हे। एती आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। एदे, ए हरे मोर माँ, अउ ए हमर नानी। नानी का करत हस वो? अरे हमर मौसी हरे। हाय मौसी, जय जोहार। जय जोहार की ना? शर्मावत हे। एती दिखाथन, हमर बहिनी मन से मिलवाथन आप मन ला। संगवारी हो, एती डाहन कुआं हवे। आही दे, अउ आप मन ला दिखाथन, अउ एती बड़े बड़े हे फरे हवे। का कथे, ए पपीता नान चन पेड़ हे, अउ बड़ा कन फरे, खाहू त बताहू, कमेंट में लाहू मैं, ठीक है। अउ वहाँ के डाहन फूल वूल तोड़े बर गे हे कुंद में ना, ठीक है संगवारी हो। तो फिर अभी दिखाथन हमन, नानी वहाँ हवे, तो फिर छत में चघथन, तन आप मन ला दिखाथन हमन। तो संगवारी हो, अभी डबल मंजिल बने हे घर ह, त एती चढ़थन, अगर एदे मेर नहीं गिरही त भड़ांग ले गिरही नीचे डाहन, एदे डाहन। त एदे मन हरे मोर बहिनी मन दू झन, एक का नाम है दुर्गा, जो कि इंस्टा क्वीन हरे हा। अब ये मोर बहिनी, आप मन तो देखे छो, अब मोर भाई हरे हर्षिक। हाँ, बहुत देखे करो सब झना। हाँ, तो फिर अभी ऊपर में जात हन हमर संगवारी हो, अउ बने हे घर ता। ये हमर नान बैठे हैं, हमर नान नहीं है। वहाँ तो जाम तोड़े बर गे हे काकर छत में। हाँ। एला छोड़ के वादे डंडो हट गए वहाँ में। मिलिस रे पक्का वाले रे। चला, हमरो मन बला के ठन मत नहीं झगड़ा होई। हमर एक झन ममा मिलिस, कहाँ ही नहीं दिखत हे। टकला लुका गे। टकला वही दावत हे। वही दावत हे हमर ममा श्री हा। पहचानत नहीं हमर ममा। ममा, मोला जानथस? हाँ, तो जानथा तो रिश्तेदार। अरे हो, एती पूजा स्टार्ट हो गए हे, तब फिर मैं आप मन ला दिखात हूँ, बने रहा ब्लॉग में। यहाँ का मुहर लगा रहे हैं। संगवारी हो, एती पूजा होते रहन। त संगवारी हो, एती पूजा चलत हे, एती का का करत हे, आप मन दिखाथन। ये हरे मोर भाई। अब ये हमर दीदी के ओकर छोटे बेटी हरे। का नाम है का? गीत। गीत नाम है एकर। कैसे लगिस, का नाम है, बताहू कमेंट, ठीक है संगवारी हो। मस्त है, मस्त नाचथे है। बिचारी नोनी एकदम गर्मी आ गे, एकर ममा हवा नहीं धुकत, पाव बस ले हवे। हाँ, घुमा दे, हाँ। एती मन नानी मन बैठे हवे, दे, अउ जी खाना वाना बनत हे। एती टमाटर चटनी बनी संगवारी हो, अउ वो दिमाग में डबकत हे। तब एती लेडीज मंडली आए बैठे हवे। एदे मोर बड़े मामी हरे, अउ ये हमर छोटे मामी के ओकर माँ, अउ ये हमर नानी। जी हाँ, अभी हमन गे रहे हवन, का कथे, माना गे रहे हवन, ये तहन घूमे बर गे रहे हन मेला, तीन से घरे नानी हा। अउ एदे मोर दाई हरे, सब झन जानत हो। अउ ये हा हमर ना नानी के ओकर छोटे बहिनी हरे, जे कोई काम कौन करथे सो? कोटा। कोटा। अउ बता, सब बने बने? हाँ। समोसा बनाथन, बड़ा बनाथन। हाँ। अउ? मिर्ची भजिया। हाँ। यहाँ रोटो। केतेक रोट? संगवारी हो, आप मन ला खाना होई तब आ जाओ। कौन जगह खोलथा तो ठेला ला बता। तो ठेला कौन जगह खोलथा? राम दरबार चौक। हाँ। के रुपया प्लेट देथा सब? 20 रुपया। ठीक है संग। 20 रुपया घला। देख देख के स्वाद, देख देख के स्वाद है, मतलब पैसा बांटे संगवारी हो, तो फिर हमर नानी एक नंबर बनाथे। अगर आप मन ला भी खाना होई ना, तो फिर जरूर आहू राम दरबार जगह, कौन जगह? राम दरबार चौक। हाँ, ठीक है सर। हाँ। अभी हमन ह का खाथन, नाश्ता ही बैठे मन परोसना ले लेके दोनों जन। क्या हुआ? क्या परोस हो रे, खा तो ला। हाँ, तीसरा बार है अगर नाश्ता है। मोर बूंदी हे, अच्छा लगा संगवारी हो, अच्छा लगा कि हमन इन स्वतंत्रता दिवस में इसने देथे हमन ला स्कूल में बूंदी। हाँ, स्कूल में इसने देवे, अच्छा लगा थे। संगवारी हो, देखो ये का फूकत हे, चल। पावर राहुल। नानी, नरियर चढ़ा के आगे। पूजा उजा चला के संग। ये दे बहू नरियर चढ़ाए बर जावत हवय, अउ ए दे पंडित जी पूजा करत संगवारी हो, देख सकत हव, ए दे जय करत। अब हमर नानी मामी पारी, हमर मामी गे हवय चढ़ाए बर, ठीक है संगवारी हो, यही दे। त सब जने के चढ़ावत हे, अभी तो प्रसाद वरसाद मन भी बन गे हवय। त आप मन ल देखाथन आगे, बने रहा ब्लॉग में। एमन चढ़ा के आगे बैठे हवय। अब हमर भाई ह नाश्ता कर रहे, तब बोल बैठे हवय खाना खाए बर। आप मन ल देखाथन मैं, ठीक। अभिच्चे नाश्ता करिस हे, खाए बर बैठ गे हवय। त बता कैसे लगा चटनी ह? हाँ, देख के तोरो मत रहा है, देख के खा बने, ठीक है। अउ भात वात लगी त बताबे, ठीक। ए, देख, कोन एकर गिलास धर के लेगे संगवारी हो। देखो संगवारी हो, जानबूझ के वहाँ पाँव पर का आथे। नहीं परत तो पाँव पर का। गजब। यार, आगे ले चकरी घुमाए बर नहीं आत रहिस हवय। ये आदे हमर भाई एकदम कलेचुप बैठे। एकर एक झन भाई फोन करके बुलाए तब बोल नहीं आए, एकर भाई है। संगवारी हो, एती हाटा देवत बुआ हा। ये दे, ये पाँच ठन देथे, ते लेवत हे, ओकर बाद टीका लगाथे। भगवान रूम। जाते सोचो, ये हमारे बीनती है, ये भगवान रूम है। अब यहाँ गुंजन, ना गुंजन, गुंजन ना। अब एक और का नाम है जी? माही नाम है क्या? ये अब्बड़ झन लइका लइका है यहाँ, सब झन दीदी मौसी, दीदी मन के बेटी। हाँ, लुका लुका खेला संगवारी हो मन हम। अति अउ हाथ देवत हे ती, जो कि बुआ हाथ देथे अउ दीदी हा टीका लगाथे। अबे हमार भाटो। सब झन पूजा करत हे, चढ़ाते छे। संगवारी हो, अति स्वाहा चालू हो गया हवय, मतलब हुमन देख चालू है, अति पंडित पढ़त हे मंत्र, अति स्वाहा स्वाहा करत हे। ओम ईशान्याय स्वाहा, ओम गुणमय स्वाहा, ओम चंद्राय, ओम अति मन हमार के बैठे आ। यही रे स्वाहा चलत हे। राजनांदगांव ले दे पंडितनीन हरे, जे हमन के सब चीज के पूजा पाठ ला करथे। सब झन बैठे संगवारी हो, देख सकत हो, एदे पंडित पढ़त हवय। ए जगह मन संपन्न हो गए, पूजा करे तैयारी हे। लगे त कृपया आरती देखावत हे, हम सब प्रसाद डालत हे संगवारी हो। पूजा वूजा हो गे, त एती खाना पीना वाले बात चलत हे। अब इधर बांटत हवे, कटोरा ल धर के अभी देत हवे संगवारी हो, देख सकत हव इधर। तो सब ला रखे हवे, वही निकाल निकाल के बाहिर में बैठे थे हमारा संगवारी हो। तो देखाथन आगे में ब्लॉग में बने रहो संगवारी हो। सब जन खाना खा संगवारी हो। ये हुसर, ये हम बैठे खावत हे। त संगवारी हो, अभी हमन खाना खाए बैठे हवन, त आप मन देख सकथव। त संगवारी हो, ये हरे फर्स्ट ब्लॉग, त सेकंड ब्लॉग जरूर आही, तो फिर आप मन जरूर देखो संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो अगले ब्लॉग में।